10 जून चांदनी दसम को खरनाल के मांयने तेजाजी महाराज को तेजल महाकुंभ, तेजाजी महाराज के सासरे हूँ, म्हांका भाई कने तेजाजी महाराज और प्रेमल सती मात के पीरिया की बठे मोटी हाजरी होणी चाहिए। और जिण काम खातर आपां भेळा विया, इकट्ठा विया, जिण नाम के पीछे अपन लोग यहां आए हैं, उस नाम के आगे लगता है सत्यवादी। सत्यवादी वो शब्द है, पूरे विश्व में दो ही नर हुए जिनके नाम के आगे सत्यवादी लागे। पूरी दुनिया में दो ही नर हुए, सत्यवादी राजा हरिश्चंद्र और सत्यवादी वीर तेजाजी महाराज। बाकी ये शब्द किसी के नामुमकिन है। दो ही नर हुए, हरिश्चंद्र और सत्यवादी तेजाजी महाराज। तो आप उन सूरवीरों की भजन संध्या में आए हो, बड़े प्रेम से अंतरात्मा से जयकार लगाएं, फॉर्मेलिटी नहीं करें। यदि फॉर्मेलिटी की तो मैं समझूंला थे भगवान सूं भी बड़ा हो। बोलो सत्यवादी वीर तेजाजी महाराज की, सती पेमल मात की, बोलो साचे दरबार की, बोलो श्री गौ मात की। धन्यवाद। अब हाजिरी सबकी लगी है तेजाजी रे चरणां में। अबे भी कई दो जणा, चार जणा कोनी बोली, कांई करां? कोनी बोला, कांई कर रहे हैं? मने लागे बे जका अबे भी चीज नहीं बोली ना, बे भगवान सूं भी बड़ा है। कांई कर ले, कोनी बोलूं, राम जी मेरो के बिगाड़ ले। लॉकडाउन में कोनी बिगड़ियो म्हारो, अब कांई बिगाड़ ले। रुपया 70 दिया तानसेन का, तो ही जीवतो रेगो। 80 रुपया को बंडल लायो, तो ही जीवतो रेगो। राम जी मेरो के कर ले। वो राम जी महादेव मोटो है भाई। धन्यवाद है भाई साहब भास्कर जी, ब्रह्मदेव जी। अबे तो जीव हरो है, अर जे जी रो छेवाटा आई गया नेड़ा। ब्रह्मदेव जी, आज 06 से ट्रांसफर हो गया आपका, तो कृपा होगी ना तेजाजी री। आज तेजाजी री बेथान कहो ना, विश्वास राखो। और यो गुलाबपुर ले, मैं क्यों उठार लिया होता ना। बोले, भाई साहब, गांव से दूर हूं। मैं बोले, तेजाजी की कृपा है, तेजा दर्शन से पहले पहले आपका ट्रांसफर आपके गांव के नजदीक हो जाएगा। तेजाजी ने चमत्कार दिखा दिया, भीलवाड़ा छोड़ के आ गए वापिस। ये होती है सच्ची भक्ति। सती नार सूरा जणे। सतियां री कोख सूं तेजाजी महाराज जैड़ा सूरवीर नर जन्म लियो, विक्रमी संवत 1123, 29 जनवरी सन 1074 में माघ महीना री चांदनी चौदस, गांव खरनाल, धोलिया वंश के मांय तेजाजी महाराज को नागौर की धरती में जन्म हुआ। 30 वर्ष की उम्र थी तेजाजी महाराज की। बहुत बड़ा भाग्य है उनका, जिण नगरी में, खरनाल जैड़ी नगरी में भगतां रो जन्म है। अपणे बीच में गादीपति भोपाजी दरियाव जी विराजमान है और आपरा भी बहुत बड़ा भाग है कि आपरो जन्म पनेर में वियो और पनेर वां सतियों री धरती है, जिण धरती पर तेजाजी महाराज खुद गौ माता री रक्षा करने वास्ते अठे पधारिया। तो आप बड़ा गौ भक्त हो, बड़ा ही धार्मिक पुरुष हो कि आपरो जन्म पनेर में वियो, जिण पनेर में सती पेमल माता और पेमल माता रे कारण तेजाजी महाराज गौ माता री रक्षा करता हुआ इण वीर भूमि में आपरो बलिदान दे दियो। धन्य पनेर हो, ये धन्य सुरसुरा की धरती। अपने आप ने धन्यवाद देणो चाहिए कि मेरो जन्म पनेर में वियो है। अपने आप ने धन्यवाद देणो कि मेरो जन्म मारवाड़ में वो है, क्योंकि मारवाड़ में सूरा संत जन्म लेवे। सती नार सूरा जणे, बड़भागण जणे दातार, लक्ष्मी तो संत जणे, फूड़ जणे संसार। और जिण माँ रे कोख सूं संतां को जन्म वे, बा माँ बड़ी भाग्यशाली वे। उण माँ ने बारंबार बलिहार है। और जिण माँ री कोख सूं सूरवीर जन्म लेवे, सूरवीर भारत देश की सीमा पर वो खड़ा है, वे भी सूरवीर है। -30 डिग्री सेंटीग्रेड में खड़ा, वे भी तेजाजी रो जयकारो लगावे। धन्य हमारी माता ने ऐसे वीर पुत्रों को आपने जन्म दिया है। जननी जणे तो चार जण मत जण 40, चारूं रण में जूझता बे चार बण जावे 40। जननी जणे तो एड़ा जण के दाता के सूर, अरे नहीं तर रहणो वांझड़ी मती गमावे नूर। तेजाजी महाराज, पाबूजी महाराज, गोगाजी महाराज, बीगोजी महाराज, महाराणा प्रताप, वीर दुर्गादास, चंद्रशेखर, भगत सिंह, एड़ा सूरवीर धरती माथे पैदा हुआ। माने म्हारी माँ ऐसा संस्कार दे दिया। इला ने देणी आपणी माँ हालरिये हुलराय, पूत सिखावे पालणे मरण बढ़ाई माय। धन्य उण माता ने, धन्यवाद। उण माँ री कोख सूं एड़ा सूरा जन्म ले जो गाय री रक्षा करता हुआ काम आ गया। एक पलक भी नहीं सोच्यो। अबे कठे सूरा? बे तेजाजी हा सूरा, 900, 950 साल पहली नाम अमर कर गया, बाकी आज चौराहे माथे मूर्ति लागे। बे तेजाजी रो नाम धरती माता मरे बांरो जय जयकार वे। तेजाजी तो आपणे गांव में बैठा, पांच छह बैठा वेला, जकां ने नरेगा में नी मांडे। खाली नांव रा तेजाजी है, मांगियोड़ी मिराज नी दे गांव में उधारी। क्यों बांने वे तेजाजी जेड़ा कर्म कोनी, खाली कर्म बांरा राशन कार्ड तक सीमित है। कर्म करे आदमी री पूजा वे साहब। पाबूजी राठौड़ चौरी में बैठा फेरा खावता, गलजोड़ो बाढ़ दियो, आज बांरो नांव धरती माता अमर है। तीन फेरा खाया, चौथा फेरा में गलजोड़ो काट दियो, बोले लुगाई बाद में, पहली जीवतो रह्यो तो गायां ल्याऊं। गायां लाया तेजा पाबूजी महाराज, अमर नाम कर दिया। अमर नाम करियो बीगोजी महाराज जाखड़ जाति में, सूरवीर हुआ रीड़ी बीगे चूरू जिले में। शीश काट थाली में रख दियो साहब, बिना धड़ के शीश जार 150 मेणा को खात्मो कर गौ माता री रक्षा करी। बोलो वीर बीगोजी महाराज की। एड़ा सूरवीर आपणे मारवाड़ में भी है। जण कयो जननी जणे तो एड़ा जण के दाता के सूर, नहीं तर रेवे बांझड़ी मती गमावे नूर। अबे कठे सूरा, अबे है अधूरा। जननी जणे तो एड़ा जणे के तो उबार के गुबा, यार मारवाड़ छोड़ मद्रास गया न उठी बकरियां में उबा। कांई करे, टाटिया चरावे। टाटिया तो मारवाड़ में घणा बड़ रोण गयो। पण काम रा चोर अधूरा। राती हो क्यां रा सूरा। 35 रुपया री शीशी जेब में घाल्योड़ी। एक 35 रुपया री शीशी गंगानगर को पाणी जेब में घाल्योड़ो, पूरी हड़क माथे लांबो वियोड़ो बे, भागोड़ो टेलर बेवे जो। धकला ने साइड नी देवे। अरे पूछे तेरा नाम के? बोले मेरा नाम शेरा राम। अरे गंडकड़ो आवे जण चांतरी माथे चढ़े शेरा राम। तो साहब आदमी री महिमा वे कर्मां हूं। कर्म करिया मीरा बाई, कर्म करिया कर्मा बाई। भगवान चार भुजा रो नाथ खींच जीमण वास्ते कर्मा बाई रे घरां आयो। 12.25 मण खींच जिमा दियो कर्मा बाई। नागौर जिलो, मकराणो तहसील, कालवो गांव, डूडी जात में जीवण जी डूडी रे घर में जलमी कर्मा बाई जाटणी विक्रमी संवत 1615 में। 23 साल की उम्र थी उण बच्ची की, 23 साल की उम्र की बच्ची क्या जाणे भगवान की प्रेमा भक्ति। लेकिन देखो उणी भक्ति देखो आप, 40 दिनां में 12.25 मण खींच जिमा दियो चार भुजा रा नाथ ने। 40 दिनां में 12.25 मण खींच जिमायो। आपां ने 40 साल वेगा मिंदर में टंकोरा ठोकता ने, एक पतासो कोन गयो हाल। जावे मिंदर में मुंडा में तानसेन घाल्योड़ी, रोवतो फिर पाछो आजिए। अरे तो भला मिनख गुटको तो थूक, बोले रिप्या 5 लागोड़ा। अरे शेरवा, बूट खोलिया नी खोलिया, मोजा खोलिया नी खोलिया, बड़गो मिंदर में, मुंडा मिराज घाल्योड़ी। अरे बाबूजी प्रसाद देवो, पहली मुंडा बोली तो प्रसाद थूक। बोले नहीं, बहुत महंगी है, 90 रुपया दिया लॉकडाउन में एक मिराज का। बे बहुत बड़ी कीमत समझे उन्हें बिदा मारी बोरी ने। साहब भगवान प्रेम रा भूखा, काशी जाओ, मथुरा जाओ, प्रेम बिना गोता खाओ। आज जिता भी पनेर में मेहमान आया, कठूं-कठूं हूं, एमपी हूं, सेलम हूं, मध्य प्रदेश हूं, तमिलनाडु आया, क्यों आया? सिर्फ पनेर का प्रेम के पीछे आया है। आपके गांव का प्रेम इनको खींच कर लेके आ गया। साहब आप में इतनी बड़ी ताकत है। ये पनेर गांव में जिण टाइम वो कार्यक्रम राखियो, 3 महीना पहली डिसाइड कर्यो, तारीख करी 18। उण समय भक्तां रे मन में एक कोड जागो कि कद 18 तारीख आवे और कद पेमल माता रे पीर में जार एक भक्ति करने को अवसर मिले। म्हाने भी बड़ो कोड आयो, म्हारा भाग है कि दूजी बार मैं आपरे गांव में आया, बहुत बड़ा सौभाग्य है। इतो अच्छो प्रेम आपरी नगरी रो। यार मैं तो भगवान ही अरदास करूं, प्रभु 30-31 साल की उम्र होगी है, 30 साल का तेजाजी हा, तेजाजी भी 30 साल का गायों री रक्षा करता हुआ चल्या गया, म्हारो 1 साल पतो निकल गयो। अब ले जाओ तो ले जाइए, कोई टेंशन कोनी। क्यों घणा ही करिया गायां वास्ते, 18 साल हो गया बोलता ने, अब तक 1 अरब और लगभग 97 करोड़ रुपए भजन गा गा के गौ माता के लिए इकट्ठे करवा दिए हैं। और अब भगवान से ये अरदास करूं, प्रभु, इस जन्म में ले जावे तो ले जा, कोई दिक्कत वाली बात नहीं है, लेकिन भेजणो वे तने पाछो कठे मूड बण जाए, पाछो भेजूं तो पनेर जेड़ा गांव में उतार दे, ताकि बैठा बैठा भक्ति तो कर सकां आपरे बीच में। बोलो सती पेमल मात की जय हो। म्हारी भाषा तो समझ में आ रहा आपरे? एक बार हाथ खड़ा करो, देखां किरे किरे नी आवे। धन्यवाद। माता बहना रे कोनी आवे। थोड़ा हवचेत रहो, मैं किसी गाड़ी किसी चढ़ जाऊं। मैं रोडवेज के झालो देतोड़ो प्राइवेट पकड़ सकूं। क्यों, मैं भी आरजे 22 हूं। हाँ। अच्छा, दिखे कोनी हो? दिख रहा, पर कांई कोई मूंगा रो व्यापार करणो, आवाज तो होणी चाहिए ना कांदड़ा में। अच्छा, खड़ो हो जाऊं? नहीं साहब, खड़ो तो वार्ड पंचां में कोनी वियो जिंदगी में। मने ठा घुड़ा में बेगो खड़ो है। म्हारो काको जी खड़ो वियो, तीन वोट हूं टेक्यो है, ले जाए पुरान। रुपया लाख, 11 लाख। वार्ड पंचां में धोई दियो, पूरो मंगरो गयो। हाँ, खड़ो नहीं हूं साहब, खड़ो तो एक रा ही वियो। हाँ, यूं को ऊभो हुजो। एक यूं ऊभो हुजो, ऊभो भले हुजो। वीर तेजाजी महाराज की आज हूं लगभग 960 साल पहली के तो इतनी मोटी बारात आई कि आज मैं वीर तेजाजी महाराज के मंदिर निर्माण के वास्ते थाने भाई गणायतां ने 10 जून चांदनी दशम को खरनाल के मांयने तेजाजी महाराज को तेजल महाकुंभ, वीर तेजाजी महाराज के मंदिर निर्माण की नींव चौटाला परिवार के सानिध्य में रखां, तो आपने वो पीळा चावल दे और निमंत्रण देवण आया हां, थाने नूतण आया हां कि घणी घणी संख्या में तेजाजी महाराज के सासरे हूं, म्हांका भाई गणायत तेजाजी महाराज और पेमल सती मात के पीरिया की बठे मोटी हाजरी होणी चाहिए। कम से कम थांकी अठूं संख्या 11,000 की काउंटिंग होणी चाहिए। तेजाजी महाराज को आशीर्वाद रही, माता पेमल को आशीर्वाद रही, तो अबार ब्रह्मदेव जी एक बात कीवी कि खरनाल में 400 करोड़ को मंदिर बणे, तो आपणे भी अठे 200 करोड़ को मंदिर बणनो चाहिए। मैं आपने विश्वास दिलाऊं, मैं चौटाला परिवार की तरफ विश्वास दिलाऊं कि अगर खरनाल में मंदिर बणी तो पक्की बात है कि पनेर के मांयने भी चौटाला परिवार आपके मदद वास्ते आधी रात का बेंका दरवाजा खुला रही। बोलो तेजाजी महाराज की जय।